नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुं'दे आस्तै। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करचो ते जिस चाल्ली कन्नै कल असें शब्द दा ऑपरेशन कीता हा कि बाह्र झड़ी लग्गी दी ऐ, ते झड़ी अज्ज सवेरे थमां गै शुरू होई ही ते शामी तक्कर त्रिप त्रिप जेह्ड़ा ऐ ओह् जम्मू सूबे च दिक्खने गी थ्होंदा रेहा। ते शामी जिस चाल्ली कन्नै अ'ऊं इक लाइव सैशन तुं'दे कन्नै कंडक्ट बी कीता हा, जेह्दे च इंद्रधनुष दा जेह्ड़ा इक बक्खरा गै नजारा हा, ओह् तुं'दे समक्ष रक्खने दा अ'ऊं प्रयास बी कीता। ते चलो, अज्ज दे शब्द उप्पर गल्ल करचै। अज्ज दा शब्द बी बड़ा खास ऐ ते मेरी अपनी बू होरें मिगी दित्ते दा एह् शब्द, ते उ'नें जिसलै मिगी एह् शब्द दित्ता ते ओह् बी जानना चांह्दियां ही, क्योंकि अस तकरीबन, जिसलै बी मेरी उं'दे कन्नै गल्लबात होंदी ऐ ते ओह् किश ऐसे शब्द पराने पराने डोगरी दे मिगी दिंदियां न, जेह्ड़े केह् पता मिगी पता है बी ऐ नेईं, एह् टैस्ट बी मेरा ओह् कन्नै गै लेई लैंदियां न। ते किश शब्द ऐसे होंदे न जिस बारै मिगी नेईं पता होंदा, ओह्दे बारै मिगी दसदियां न बी, ते फिर पूरी जानकारी बी दिंदियां न। ते उस्सै चाल्ली कन्नै अज्ज बी मेरी बू होरें मिगी जेह्ड़ा ऐ अज्ज दा शब्द दित्ते दा ऐ, शब्द ऐ खालड़ी। अक्सर तुसें सुनेआ होना कि इक खुआन जेह्ड़ा साढ़े स्याने जेह्ड़े ऐ, ओह् अक्सर इस्तेमाल करदे हे। थोह्ड़ी स्यारी ब्यारी दा फर्क ऐ खालड़ी च, कि फालड़ियें दे बिगड़े दे जेह्ड़े न, ओह् कदें सुधरदे नेईं। में अपनी जेह्ड़ी दादी श्री होर ऐ, उ'नेंगी अक्सर एह् शब्द जेह्ड़ा ऐ, ओह् गलांदे सुनेआ ऐ, क्योंकि कोई बी गल्लबात होंदी ही ते कुसै दा जिसलै उ'नें उदाहरण देना, ते उ'नें इ'यो गलाना कि फालड़ी दे बिगड़े दे। मतलब ओह् एही होंदा हा कि जेह्ड़े बचपन थमां गै कोई बैड हैबिट लेइयै, बुरी आदत लेइयै जे शुरू किश बी करी देन, ते ओह् फ्ही उसी समें रैंह्दे जेह्ड़ा ऐ, ओह् ठीक नेईं करी सकदे। ते ताइयें एह् खुआन जेह्ड़ा स्याने जेह्ड़े बजुर्ग होंदे हे, ओह् अक्सर घरें च एह्दा इस्तेमाल करदे हे कि फालड़ियें दे बिगड़े दे जेह्ड़े ऐ, ओह् कदें निं सुधरी सकदे। चलो, गल्लबात करने हून खालड़ी, ठीक ऐ? खालड़ी होई गेई कि मैक्सिमम साढ़ी ऑडियंस जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी समझदार ऐ, समझी चुकी दी होनी। खालड़ी होई गेई त्वचा, थुआढ़ी स्किन, क्योंकि त्वचा थमां जुड़े दा एह् शब्द ऐ खालड़ी। कि अक्सर पराने बजुर्ग जेह्ड़े ऐ, ओह् उं'दे बाह्में र द्रमट पेई जंदे हे। हून द्रमट बी इक शब्द ऐ, ते द्रमट दी जेकर एह् गल्ल करचै ते कुसै होर दिन एह्दा ऑपरेशन करगे, लेकिन फ्ही बी थोह्ड़ी जेही हिंट तुसेंगी में देई ओड़ां, त्वचा सरबंधी जेह्ड़ा ऐ, ओह्दे उप्पर गल्लबात होंदी ऐ कि द्रमट पौना, यानी कि केई बारी मच्छर पुड़ी जंदा ते जेह्ड़ा तुसेंगी द्रमट पौंदा, यानी कि स्किन थोह्ड़ी हारी जेह्ड़ी ऐ सुज्जी जंदी, थोह्ड़ा जेहा ओह्दा जेह्ड़ा आकार बदली जंदा, ते उसी गलांदे न द्रमट पेई गेदा। ते उस्सै चाल्ली कन्नै खालड़ी ऐ जेह्ड़ी, ओह् होई गेई त्वचा, यानी कि स्किन दी इत्थै गल्ल होआ करदी ऐ। ते उ'नें बी मिगी जिसलै एह् टैस्ट लैने आस्तै मेरे समक्ष एह् शब्द रक्खेआ, जिसलै मेरी उं'दे कन्नै अज्ज गल्लबात होआ करदी ही, अस बी इक दूए गी 15 अगस्त दी मुबारकबाद देआ करदे हे। ते फ्ही उ'नें गलाया कि तुसेंगी में अज्ज शामी दा शब्द दिन्नी, पर ओह्दे शा पैह्लें में तुं'दे कोला जानना चाह्ङ कि केह् वाकई तुसेंगी एह् शब्द पता ऐ जां नेईं। फिर उ'नें मेरे कन्नै शब्द सांझा कीता, ते जिसलै गै उ'नें शब्द बोलेआ, अ'ऊं उ'नेंगी ओह्दा जवाब बी तुरंत गै देई ओड़ेआ, क्योंकि एह् शब्द में अपनी दादी श्री कोला बचपन थमां गै में सुनदी आ करदी। मेरे जेह्ड़े दादा होर हे, ठाकुर नसीब सिंह होर, ओह् बी अक्सर सानू डोगरी दे किश ऐसे शब्द जेह्ड़े अज्ज दे, जे में बच्चें दी गल्ल करां, में कुसै दी मुखालफत ते नेईं करगी, लेकिन फ्ही बी मेरे पर उं'दा आशीर्वाद किश इस चाल्ली दा रेहा कि पराने शब्द जेह्ड़े डोगरी दे किश ऐसे न जिं'दे थमां में रूबरू आं। में एह् निं गलागी कि सारे शब्द मिगी पता न, लेकिन किश ऐसे शब्द हैन जेह्ड़े मेरे दादा श्री होरें, मेरी दादी श्री होरें मिगी सखाए न। ते अक्सर घर अस गल्लबात जिसलै करदे हे, असें हर भाशा च गल्लबात करनी। मेरे अपने दादा होर घट्ट कोला घट्ट सत्त-अट्ठ ते भाशा उ'नेंगी आंदियां हियां। ते हर इक भाशा पर इक अच्छा कमांड हा उं'दा, भामें ओह् अंग्रेजी भाशा होई जा, भामें पंजाबी होई जा, हिंदी होई जा, उर्दू होई जा। उर्दू ते में गल्ल करां, इक बहुत अच्छे विशेषज्ञ तौर पर में मेरे दादा श्री होरें गी मन्ननी, क्योंकि सानू बी उर्दू सखालने दी उ'नें बड़ी कोश्ट कीती। बचपन थमां गै अस स्कूल बी उर्दू सिखदे हे, लेकिन घर आइयै बी साढ़े दादा श्री होर सानू सखलांदे हे। ते होर बी बड़े सारी गल्लां जेह्ड़ियां ही डोगरी थमां जुड़ी दी, क्योंकि अस डुग्गर प्रांत दे रौह्ने आह्ले आं, अस डोगरे आं, ते सानू ओह् अक्सर एह् गल्ल समझांदे हे कि तुस हर भाशा सिक्खो, लेकिन जित्थूं दे तुस बसनीक रौह्ने आह्ले, उत्थूं दी भाशा दे निक्के निक्के, लौह्के लौह्के जेह्ड़े शब्द, गूढ़े शब्द न जेह्ड़े, तुसेंगी पता होने चाहिदे न। ते अरुण सढोत्रा होर साढ़े कन्नै जुड़े दे न, हैप्पी इंडिपेंडेंस डे गला करदे। अरुण जी, तुसेंगी बी स्वतंत्रता दिवस दी मतियां मतियां मुबारखां। अज्ज बडले थमां गै मुबारकबाद चला करदी ऐ। ते बडलै बी इक लाइव सैशन कंडक्ट कीता हा में, जेह्दे च बरखा ने किस चाल्ली कन्नै इक प्रकोप जेह्ड़ा ऐ ओह् बरपाया हा, ते फ्ही बी बड़े सारे लोकें हिम्मत करियै अज्ज दा दिन मनाया ऐ। ते अज्ज दा शब्द जेह्ड़ा ऐ खालड़ी, यानी कि स्यारी ब्यारी दा फर्क होई गेआ ते खुआन बनी गेआ, फालड़ियें दे बिगड़े दे नेईं सुधरी सकदे, ते खालड़ी होई गेई यानी तुं'दी त्वचा, तुं'दी स्किन। ते अज्जै दा शब्द तुसें गी किस चाल्ली दा लग्गेआ, जरूर कमेंट करियै दस्सो। फिलहाल हुनै तोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ। कल परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें शब्द कन्नै, किश होर नमें खुआन कन्नै जां फ्ही क्हानियें किस्से कन्नै। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जै हिंद, जै डुग्गर, जै मां बोली।